बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अब आए जू को बंद कर, आवाज सनो रखो। अलिफ लाम रा किताबुन अंज़लनाहु इलैका लितुख़रिजन नास मिनज़्ज़ुलुमाति इलन्नूर। बिइज़्नि रब्बिहिम इला सिरातिल अज़ीज़िल हमीद। हमीदिल्लाहिल्लज़ी लहू मा फिस्समावाति व मा फिल अर्ज़ ववैलुल लिल काफ़िरीन मिन अज़ाबिन शदीद। अल्लज़ीन यस्तहिब्बूनल हयातद दुनिया अलल आखिरह वयसुद्दून अन सबीलिल्लाह वयबगूनहा इवजा उलाइका फी ज़लालिम बईद। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो बुलंद। जेकी नबी साईं जा आशिक़न उहे बुलंद आवाज़ सां दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुंहिंजा भाइरो अज़ीज़ो दोस्तो ऐं बुज़ुर्गो, हीअ हेतिरी जमात गॾु थी आहे के पहिरें प्यादे पंध आया, के स्कूटरनि ते, के कारनि ते। उन्हीं कुरान करीम के ॿुधण आया जंहिंजी पहिरियों तिलावत रब जे ज़ात पाण कई आहे। छा न इहो मंज़र हूंदो जो रब कुरान पढ़े ऐं मलाइक ॿुधनि। वरी नबी कुरान पढ़े, सहाबा ॿुधनि, अहल बैत ॿुधनि, जिन्न ॿुधनि, पर अल्लाह जी ज़ात भी मुस्तफ़ा जो कुरान ॿुधे। सदको वञा हिन कुरान जे नाले तां हिन जो दीदार त कयो यार। जेको हिन कुर्सीअ ते वेही कुरान पढ़े ऐं नबीअ जो फरमान बयान करे, उन्हनि जूं ॻाल्हियूं तहां पंहिंजे दिल में रखो। छो त जे कुरान शफ़ाअत कंदो
तॾहिं भी जन्नत मिलंदी। जे अरबी मोहम्मद शफाअत कंदो तॾहिं भी जन्नत मिलंदी। कुरान जे पढ़ण सां, कुरान जे ॿुधण सां अर्श वारो अर्श ते राज़ी थींदो। अरबी मोहम्मद रोज़े में राज़ी थींदो। ये जेतरी जमात पंधु करे आई आ कुरान लाए तो उहो राज़ी थे। रब चयो तू दुनिया में बाना माखे राज़ी कर, मां तोखे आखिरत में राज़ी कंदुसि। बड़ा कुरान न मोबाइल के ॾिसो, इन कुरान के ॾिसो रे पाड़ खुदा मोबाइल जी पटे एॾो तंग। इरजी इला रब्बिक राज़ियतम मर्ज़िया। कुरान को बाहर वञा ऐं नबीअ जे फरमान को हिन कुर्सीअ तो ला, पर जे इहे पढ़ां त मन अॼु हुक्म हिननि जा तूं मन, उते रब चवंदी अॼु जेकी तूं घुर त मां तुंहिंजा हुक्म मञा। मा तश्तही अनफुसुकुम, कुरान वारे खे चवंदो अॼु जेकी घुर त मां ॼाण। जो उते तो राज़ी कयो अॼु आदमा राज़ी कयां। या अय्यतुहन नफ्सुल मुतमइन्ना, गालियूं काढे कंदे मस्किरियूं ऐं टपा ऐं नाच ऐं मज़ाक़ा, खिली खिली पेट में सूर, हित खिल उते रोआरींदो मां, हित कुरान मजीद ॿुधी रो, उते चवंदो मां खिलंदो आ। हे 8 ई दर जन्नत जा खोले छॾिया त मां जहिड़े दर मां दिलि घुरई हलियो वञ। मां त राज़ी आहियां, मुंहिंजो मोहम्मद बि तोखां राज़ी। छड़ो मस्किरियूं मज़ाक़, कुरान वणे नथो। या अय्यतुहन नफ्सुल मुतमइन्ना, मथे करे वे मोबाइल में दीद न कर, हिन में कर त कावड़ हटाए रहम जे नज़र सां रब ने हारई। मुंहिंजो नबी थो चए, जो नबी सचो आहे। टीवियूं डिशूं वीसीआरियूं, कुकड़नि जा मेल, ॾंदनि जूं गोयूं, रिछ कुतनि जूं बच्चा, सॼो ॾींहुं दीद उते थी। कुरान में नज़र रख त आयल अज़ाब टारे छॾे। कुरान वणे नथो, हे हुजूर जो उम्मती आहे। आशिक़ त रसूल जा टांडनि जे मच ते पिया लेटाइनि, कुरान पिया पढ़नि। रसूल जा आशिक़ त उहे हा जो बिलाल ततल वारीअ ते आ, तभी पियो चवे कुल हु अल्लाहु अहद, हिकु आहे ॿियो आहे ई कोन। आशिक़ त रसूल ऐं कुरान जा उहे हा जो हज़रत उस्मान अल्लाह जे जवान खे रोज़ो आ, हसन हुसैन अली साईं ॿई पहरे ते बीहारिया। हे ज़ालिम दीवार टपी आया, कुरान वॾी तख़्तीअ सां खुलियो पियो आहे, पहिरें पारे जी तिलावत पियो करे। फसयकफीकहुमुल्लाह, इहो दी कुरान जा आशिक़ सिर ॾिनऊं, हिन खे न छॾियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मानीअ ॾे ख़्याल थी, मानीअ ॾे अल्लाह
जे सुभान जी ताक़त ॿुधाए त रड़ियूं निकिरी वञनि रड़ियूं। अॼु सुभान अल्लाह ज़बान ते नथो अचे। इहा सुभान जी ताक़त ई जे महबूब खे मेराज करायो हो। मक्को पार, मदीनो पार, बैतुल्लहम पार, तूर सीना पार, होॾे बैतुल मुक़द्दस में इमामत कराई नबियनि जी, हेॾे क़ौमुनि वटां गुज़र कयई, होॾे कुदरत जा नज़ारा ॾिठई, होॾे बैतुल मामूर मलाइकनि जे काबे में विया, होॾे 7 आसमान किरास करे विया। पहिरें ते आदम सां मुलाक़ात, ॿिए ते हज़रत यूसुफ सां, टें ते सां इदरीस यहया सां, चौथे ते सां, पंजें ते हज़रत हारून सां, 6 ते मूसा सां, 7 ते इब्राहिम खलील सां। पर असांजो नबी 7 आसमान किरास करे बुराक बीजी वियो, जिब्रील बीजी वियो, मुस्तफा पार करे मथे था वञनि। अर्श वारो दोजे घबराए न, पैगंबर घुरायो भी मां थमाए, इंतजाम भी मां कंदुसि। बुराक बीजी वियो, जिब्रील बीजी वियो, ये सुभान जी ताक़त थी। वरी रफ रफ आई, रफ रफ छा हो? जो जन्नत जी लिफ्ट ही जेका मुस्तफा के मथे खणी वई। फरमायूं त मां उते वञी पुगुमि जद मां अल्लाह जे रहमत जे करीब आयुमि। मूंखे 3 सॾा थिया, उदुन या मोहम्मद, उदुन या अहमद, उदुन या खैरुल बरिया फअदनाली रब्बी। सभिनी खां भला मुंहिंजा मोहम्मद हेॾी मंदल करे माॾे आयो आहे। छा आंदो थी? चई उहा शइ आंदी आहे जेका तो वटि कान्हे, तो वटि कान्हे। पैगंबर मां त मुल्क जो मालिक आहां, तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क। कुरान पढ़िए, अंदर धुआं है न, गुनाह करे अंदर कारो करे छॾियो थी। कपड़ो अदायरे मथे कर मोटो प्यारा, कपड़ो धोपंदो आ साबुण सां, मुमिन जो अंदर धोपंदो आ जो कुरान सां। छा सां? यतलू अलैहिम आयातिही वयुज़क्कीहिम। हिकु हिकु लफ्ज़ कुरान मो बाहर वञा, हिन कुर्सीअ तो ला, कुरान पढ़ां त मन ले। अॼु हुक्म कुरान जा तूं मन, उते रब चवंदी अॼु जेकी तूं घुर त मां मञाए न। छा आंदो थी? चई साईं सॼो जहान तुझे दर ते झुकंदो आ, तव्हां कंहिंजे आॾो न झुकंदा हो। मां रहमतुल आलमीन बि तो रब्बुल आलमीन जे आॾो झुकण आयो आ, आजिज़ी खणी आयो आहियां। असांजो हित कंधु टोपी निड़ ते, पीणी पंजर जेॾी वात में, मुछां पंजर जेॾियूं, हित कंधु मां खुदा जे कर कोन रिजु मथां चमाटन लॻी वञई। किने कतरे मां ठहियो आहे, वॾाई थो करे। अथी छा पंहिंजो सभु कुझु उधारो ॾिनो त मां ओधर ते वॾाई न कर। वॾाई कयां त मां कयां। पढ़ां कुरान न ॻाल्हाए, ज़बान बंदि थी। छा पढ़ां? सुब्हानहू व तआला। वरी भी सुभान,
वरी भी नालो सुभान जो सुब्हानहू व तआला अम्मा यकूलून उलूअन कबीरा। पाक भी वो मथां भी वो वडो भी वो पैगंबर आजिज़ी खणी आयो आहे चइंसि हा चइनि तारीफ़ कर चइनि तूं पंहिंजी तारीफ़ पाण थो ॼाणे बस पैगंबर तूं मुंहिंजी तारीफ़ जो हक़ अदा करे चुकी हाणे टे इनाम थो कयां सलाम भी तोते रहमतूं भी तोते बरकतूं भी तोते। इते नबी छा थो चए रब मुंहिंजी उम्मत काॾे वञे इते भी उम्मत याद ऐं उम्मत खे ॾारी न वणे पटको न वणे मारे कंडे क़ुरान न वणे उम्मत खे निमाज़ न वणे इहा तोखे ख़बर आहे त निमाज़ आहे छा जे निमाज़ सही लिखतई त ॿिया अमल भी कम जा थी न त सभु पोइते कंदी खण ज़रूरत ई न आहे अवल थी निमाज़ छो त निमाज़ में आजिज़ी आहे जेका रब खे वणंदी जे मस्जिदनि में वञ मस्जिदूं ख़ाली होटल भरिया पिया सॼी राति इहा पादर जहिड़ी मोबाइल आहे माण्हू गंदा प्रोग्राम ॾिसी निंड पोइ था कनि जे ईअं मरी वई त किनो थी मरंदे ऐं क़ुरान पढ़ंदे ॿुधंदे मौत आई हे मथे ते क़ुरान आहे तुंहिंजे जनाज़े में माण्हू त ईंदा पर आसमान खां लही मलाइक रातियूं निंड हिन जे करे फिटा त का रहमत जी नज़र करे जे पैगंबर सालनि बाननि ते भी मुंहिंजा सलाम हुजनि उम्मती तुंहिंजा बाना त मुंहिंजा इन्हनि ते भी सलाम सुभान अल्लाह चओ। हाणे नबी रब सां मिली कुदरत जा नज़ारा ॾिसी मोटिया मेराज कराईंसी इन करे त मके वारनि ॾिना दस ॾुख सुभान पंहिंजे ताक़त खे ज़ाहिर कयो त उहे ॾुख महबूब जा कीअं लाया जबल चयो माज़ सोना करे ॼाए चई मां काॾे कंदुसि मां त तोखां मिसकीनी घुरी वरिती आहे निंड न कयो मांखे कुझु न खपे ग़रीबत घुरी वरिती दम जिबरील खे चई पैगंबर खे तो चवां जबल सोना करे ॼाए चई काॾे कंदुसि हाणे पैगंबर खे मके वारनि ॾुख ॾिना गंद जा ढेर था उछलनि अल्लाह उठ जाओ जादूगर था चवनि चरियो था चवनि इहे कीअं ॾुख लाया माॾे वठी अचेसि त कुदरत जूं नयूं नयूं निशानियूं ॾेखारियां न लिनुरियहू मिन आयातिना कुराड़ा हूं जेस ताईं मिछन तपे ताईं लोलियूं ॿुधायां न ॻाल्हियूं काॾे कनि ये वाटर भी न टपदई न बैत न कसीदा न रुबायूं न दुहीड़ा न कवालियूं न ॻाल्हियूं कुरान ये परन में उड़ारे रूबरू रब सां मिलाईंदी चवंदी उहो थी तुंहिंजो रब जंहिंजो काबे ॾे मुंहुं करे सजदा कने अॼु दीदार कर त ॾुख लही सुभान अल्लाह चओ ॾाढा लिनुरियहू मिन आयातिना अंदर छड़े तो सड़े सड़ाई दो छड़े मोमिन जो अंदर छड़ंदो ई कुरान सां मथे घुराए नयूं नयूं निशानियूं ॾेखारियूं मांस अर्श कुर्सी जन्नत पंहिंजो दीदार वरी मुंहिंजी सुभान मां सुभान जी रब तो चए ताक़त त ॾिसो
नबी मेराज करे मोटी आयो, बिस्तरो भी गरम, वुज़ू वारो पानी भी हले पियो, दरजो कड़ो भी लुडे पियो। इहा ताकत मां सुभान अल्लाह ताला चयो त मां यूनुस नबी के मच्छीअ जे पेट में क़यामत तक बाहर न कढांसा, पर मां सुभान जी तारीफ़ के साईं कंहिंजो नालो वरितई पढ़ा कुरान ज़बान हला ज़बान टीवीअ ते धरणियूं कंदो आहीं, टके जो बाल कुटबो आहे, कूका हिन जो ॿुधो, टके जे बाल खण निंड तो फिटाए, खुदा जे कार खां डिॼ निंड हिन जे करे फिटा। हा त बिना हिसाब जे रब जन्नत में रवानो करे। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक, ये सुभान जा लफ्ज चई अर्श के लोडे, अर्श लुडे लुडे। अर्श वारे चयो 40 ॾींहंनि जे डुबड़े पैगंबर के बाहर कढी ज़मीन ते आणे वरी नबूवत हलराई मां। इहा ताकत सुभान जी। मलाइकनि खे चई हिन शयुनि जा नाला दस्यो, चई नथा अचनि, आदम तूं ॿुधा। आदम खे रब सेखारिया, सभिनी शयुनि जा नाला दस्यई। इते मलाइकनि गौरल लिखी वई, कालू सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नक अंतल अलीमुल हकीम। हितों तो ॻाल्हायां, हितों दिल जे दर्द में चपन वारो आवाज़ मां वटि न थी। साईं मोहम्मद आलिम रहमतुल्लाह अलैह बुजुर्ग जरार पहोड़ वारा फरमाईंदा त चपन वारो आवाज़ कन ते असर कंदो आहे, दिल जे दर्द वारो आवाज़ दिल ते असर कंदो। पोइ जॾहिं दिल ऐं खल नरम थींदी त बाने खां गोड़ा किरदा फर्श ते, त अल्लाह राज़ी थींदुसि अर्श ते। मलाइकनि चयो रब जेको तो इल्मु ॾिनो हो असां वटि उहो ई आहे, बराबर आदम जो इल्मु असां खां मथे आहे। हा हा इहा ताक़त तो सुभान जी आहे। असां हाणे था आदम जो सजदो कयूं, इहा सुभान जी ताक़त थी। ॾाढो चयो हाणे सुभान निंड फिटाया तोखे असां खां वधीक उजागान। अध रात था मोटूं, वरी सुबुह सां लठ खणूं था। 4 जलसा, 3, 4, 5 हाफ़िज़ गुलाम मुस्तफ़ा 6 जलसा। जंहिं आलम खे ॾिस वांद कोन्हे, अध रात था मोटूं, वरी रब हिफ़ाज़त करे घर पुॼाए वरी निकिरूं था। रोड रस्ता हलण जहिड़ा न आहिनि। हे प्यारो अथसि त हिन जे करे असां बि प्यारा आहियूं। दुनिया निंड कई आहे, असां 2 बजे मानी था खाऊं क़ुरान जे करे। सदको वञा क़ुरान जे नाले तो। पोइ बि हिननि खां पुछ त पुट मौलवी न कजाए, हाफ़िज़ न कजाए, इहे पिन जूं मानियूं खाईंदा, इहे खटियूं लस्सियूं पींदा, इहे कहिड़े कम जा तॾे ते वेठा हूंदा। हा कम जा इहे थी जेके तॾे ते वेही क़ुरान था पढ़नि, क़ुरान था पढ़नि। ऐं क़ुरान वारनि खे रब अलाए छा छा थो ॾे। लख जो अमीर ताम तैयार कनि, उनखे खाइनि, एतिरो उन में लुत्फ़ न ईंदो जेका हे 5 घरनि मां अलाह जे नाले जी मानी आई। काथों गोश्त, काथों पली, काथों दाल, काथों सब्जी, काथों पटाटा, ये मिलाए खाओ, इन में रब जो नालो आहे। एतिरो लुत्फ़ ईंदो जो उमिरि में अहिड़ो ताम न खाधो। अल्लाह इहे खाई ताम रब उन्हनि जा सीना खोले। वो मिठो कुरान पढ़न रमजान में,
वजीर आए, अमीर आए, DC आए, SP आए, गवर्नर आए, सदर आए, पोयों भी हे गरीब जो बार मुसले ते अॻियों बीठो हूंदो। जॾहिं ख़त्म जी रात थे थी गुलाब जे गुलनि जूं कटियूं हुनखे पाराइनि था, एॾी गुलाब जे गुलनि में सुहान आहे जेका क़ुरान वारे हाफ़िज़ जे चेहरे में क़ुरान वारो नूर थो चमके। ये ॻाल्हियूं नथियूं वञनि। वॾो खज़ानो चओ क़ुरान आहे। अबा नलके में भरिया अण घुरियो ख़िदमत था कनि माण्हू क़ुरान जे करे। जिथे वञो हे कपिड़ा मुफ़्त ॿिया था वठी ॾियनि, हे सऊदीअ जा टुवाल मुफ़्त, अरे पटका हिकिड़ा गरनी नथा त वरी ॿिया था माण्हू वठी ॾियनि। 3 दफ़ा उमिरो माण्हुनि मुफ़्त में करायो। इहा हिन जी बरकत आहे। अञा बच्चा क़ुरान नथो पढ़ाए, अरे मरी वए पोयों बच्चो क़ुरान पढ़े क़ब्र तुझी रोशन। सूरत फातिह जे तफ़सीर में हिकिड़ी रवायत आंदी अथई। हिकिड़ो शख़्स हो गुनाहगार, घरवारीअ खे चई मां मरी वञा, पोयों पुटड़ो ॼमई त क़ुरान पढ़ाए ॾियांसि। अबा माॾे कंजो, माॾे वेठा हिते हो ख़्याल घर विया अथव। अल्लाह चटपटी वाइज़ असां वटि नथी क़ुरान वणाई दवे न ते दग खुलियो पियो आहे ऐं मोमिन खे वणंदो ई क़ुरान आहे। हे मरी वियो क़ब्र में अज़ाब थो थिएसि, पोयों हिन जे घरवारीअ खे पुटड़ो ॼायो। उहो वॾो थियो, चाचा मामा वठी उस्ताद वटि वियसि। उस्ताद तो चए पुट चओ बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्हम्दुलिल्लाह। साईं हेॾे अचो, ओ साईं हेॾे अॻे अॻे। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम। जॾहिं इन जो पुट इन लफ़्ज़नि ते आयो, अल्लाह ताला चयो साईं वेहो हेॾे अॻे अचो। इन लफ़्ज़नि ते पुटड़ो आयो, रब मलाइकनि खे चयो हिन जिन जे मथों वो क़ब्र वारो अज़ाब हटाए छॾियो। अखियूं खुली वियसि, अॻ में माथे अज़ाब पियो थिए, बेहोश हाणे होश अची वियो। छा थी वियो? मलाइकनि चयुसि तूं गुनाहनि में ग़रक़ हे, वसियत करे आए त पुट ॼमे क़ुरान पढ़ाइजोसि। पोयों तोखे बच्चो ॼमियो आहे, उहे मामा चाचा वठी उस्ताद वटि आया अथसि। हाणे उस्ताद थो चएसि चओ पुट अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम। इन लफ़्ज़नि ते जॾहिं तुझो बच्चो आयो, रब खे रहम आयो आहे, रहम आयो आहे, रहम आयो आहे। रब मलाइकनि खे चयो अज़ाब हटाए छॾियो। जंहिंजो बच्चो मां रहमान जा नाला वठे अज़ाब मां कीअं कयां। इहो थी क़ुरान पढ़ाए बच्चनि खे क़ुरान। मरी वेंदासीं पोयों बचड़ा क़ुरान पढ़नि क़ब्र अबे जी रोज। सुभान अल्लाह चओ ॾाढो मज़ो त ॾिस न क़ुरान में। हाणे हे तारीफ़ थो कयां क़ुरान जी, क़ुरान वारनि हे ॾिस अणघुरी ख़िदमत थी आहे। तंहिंजी माना मोमिननि खे हे क़ुरान जान माल बचनि खां वधीक प्यारो आहे न। हज़रत उस्मान सिर ॾिनो, पहिरें पारे जी तिलावत पियो करे फसयकफीकहुमुल्लाह। सुभान अल्लाह चओ ॾाढा।
फसयकफीकहुमुल्लाहु वहुवस समीउल अलीम। अंदर ठरे दो कुरान सा, कुरान पढ़े दो। हेॾो ज़ालिम दीवार टपी आया, हज़रत उस्मान सां लड़णु शुरू कयूं। हज़रत उस्मान खे रोज़ो आ पीरे पारे जी तिलावत तो करे ढकायूं। रत जा क़तरात कुरान ते वञी लॻा। अञा ताईं वो कुरान मजीद मदीने आलिया में रखियो आ। हज़रत उस्मान जी यारी कुरान सां, कुरान जी यारी हज़रत उस्मान। दोस्ती इन सां रख जेको कब्र में कम अचे। तुझे बदिरां मलाइकनि सां ॻाल्हाईंदो हे कुरान, हिन सां लेखो था कयो, हिन सां दुनिया निंड कंदी। हे रात जो मांखे पढ़दो वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा। ॾाढा चओ सुभान अल्लाह। कुरान तां ॿुधो था, मां पढ़ां थो, तव्हांखे बि मज़ूरी रब ॾींदो, मूंखे बि रब ॾींदो। कुरान जी मज़ूरी हे 5 रुपया न आहिनि, हे तोहफ़ो, हे हदियो, हे ख़ैरात। कुरान जी मज़ूरी आ रब वटि जन्नत। सदाई पियो रहे, मज़ा पियो माणींदो अचे, पर शर्त हिकु दस डिजे माखूं, पोइ मां अल्लाह मोमिननि जे लिस्ट में नालो लिखाईंदो। पढ़ां कुरान, ॾाढा ॻाल्हायो। हज़रत उस्मान कुरान पढ़ते जान लीनी, जान प्यारी न कई, कुरान प्यारो कई। अज तू कुरान को पढ़े तड़ी तो जय वसीकल्लज़ीना तक़ौ रब्बहुम इलल जन्नत ज़ुमरा। चलो कुरान जी मिशन तपे तपो कुरान ॿुध न। ॻाल्हियूं मस्करी नाच टपा हे दीना मानू बाहिदे था वञनि। हुजूर के चई कुरान पढ़ो त ये बाहिद मोटाए दुश्मन दोस्त करे ॾियाए न। नबी छा पढ़ियो? हे मथे ते कुरान आ, जेको हिन खां परे आ उहो रसूल जो आशिक़ थी नथो सघे, नथो थी सघे। नबी जा आशिक़ उहे थी जन जे सीननि में भी कुरान, त ज़बाननि ते भी कुरान, ऐं दिलनि में भी कुरान। हुजूर कुरान पढ़ियो, मक्के में कुरान, मदीने में कुरान, ताइफ में कुरान, बदर में कुरान, ऊद में कुरान। रसूल उन्हनि खे सुञाणींदो जन हिन खे सुञातो। हा हा ॿुध, रब उन्हनि ते रहमत जी नज़र कंदो जन कुरान सुञातो। 8 दर जन्नत जा उन्हनि खे खुली मिलंदा जन हिन खे सुञातो। माण्हुनि जे चए ते खणी पराए बोड़ ते अटो ॿधो थी। साईं फलाणो साईं जे वेठो आहे, टीरो जे वेठो आहे, हे अकुल थी, हे वञे काॾे थो? कुरान चए थो ला तज़िरु वाज़िरतुन विज़रा उख़रा। कुटे नेरन मंझंद कबर में गॾे ॾींदई, हिक धक सां पासरियूं भॼी पेंदई। पर जे हिन खे सुञाणींदे, रब खे अकेलो करे मञींदे, नबीअ जी ग़ुलामी कंदे, त कबर में चवंदई ईअं निंड कर जे पहिरीं राति घोट कुंवार सां आराम। कबर 5 फुट कुरान जे करे अख ड्रेग ताईं कबर कुशादी थी वई। सुभान अल्लाह चओ ॾाढा।
तू हिन जी मुखालबत कंदे वरी चईंदो त नबी शफ़ाअत कंदो न हेरे तक मुंहिंजो नबी तो फरमाए जंहिंखे क़यामत जे ॾींहुं हीअं अलाह जे कोरठ में क़ुरान पकड़े बीहारियो मां मोहम्मद शफ़ाअत नथो करे क़ुरान ॿ ॻाल्हियूं कंदो हिकु शफ़ाअत कंदो ॿियो हुज्जत जो माण्हू आहे हिन जो माण्हू को फाथल सूबेदार खे चवंदो नथो सुञाणे चवंदो साईं माण्हू वठी वञ जे वठी वञ तोसां लेखो ई न आहे ऐं हे क़ुरान रब वटि हुजत कंदो हिन सां थो लेखा करे दुनिया निंड कंदी हे मूंखे राति जो पढ़ंदो मोकल ॾे त मां क़ुरान जन्नत में वठी वञा सूरत मुल्क चवंदी रब मूंखे क़ुरान मां कढ हे मूंखे राति जो पढ़ंदो ये मुझी शफ़ाअत नथो क़बूल करे त कढ अल्लाह ताला चवंदो क़ुरान मां न कढंदो मां हे आशिक़ा तुंहिंजो हिनखे वठी वञी जन्नत में विहारेसि त दुनिया जा ॾुख ई लही वञनि पढ़ां क़ुरान ॾाढा ॻाल्हा वसीक़ल लज़ीन तक़ऊ रब्बहुम इलल जन्नति ज़ुमरा हत्ता इज़ा जाऊहा वफुतियत अबवाबुहा वक़ाल लहुम खज़नतुहा सलामुन अलैकुम यादी कुरान सां यारी लखन जूं मिल्कियतां वॾा छॾे वेई ज़मीना कारखाना मिल्कियतूं अॼु उहे वॾा यादि अथी न ऐशो कंदो मोबाइलियूं जुआ नशा शराब ऐं हेॾे हेॾे तक मोल वस जीअरनि जे उहे वीचारा निहारनि था मन को क़ुरान पढ़े मन को दुआ करे मन को यासीन पढ़े मन को बुखे के खाराए मन को गाड़े के ढकाए मन को अल्लाह जे नाले ते खैर करे सवाब असांखे बख्शराए त कब्र में रब का निंड कराए उहे निहारनि था उहे तो को विसरी आहे उन्हनि जूं मिल्कियतां कब्ज़ा करे वेही रहे क़ुरान पाक जे तफ़सीर में थो अचे जेको मैयत जे लाइ 3 कुल थो पढ़े मलाक थो अचे नूरानी प्लेट में उहे 3 कुल खणी हेॾे हेॾे मारे तक 3 कुल खणी मैयत जे क़बर ते थो वञे पोइ छा थो चएसि फलाणे जे पुट फलाणे तोखे 3 कुलनि जो सवाबु बख़्शियो आहे उहो मरी वियल एॾो थो ख़ुशि थिए जीअं बुॾल खे दरिया मां ॿाहिरि कढ पढ़िया थी कॾहिं कुल पढ़ी थी यासीन त हिनखे 10 ख़तमनि जो सवाबु मिले हे दुनिया खे छॾे वियो आहे मन हिन जे क़बर ते रब का रहमत जी नज़र करे न चए तो खोलिया वेंदा दरवाज़ा जन्नत जा साईं कंहिंजे लाइ चई वलम यख्शा इल्लल्लाह सुभान अल्लाह करदा असांजी मिशन तबदी कलाक खां पोइ हलो हलो तोड़े 2 कलाक क़ुरान पढ़ा परवाह ही ना है या उन्हीं जी मेहरबानी आ न त मां कुराड़े के तगारीअ ते बि को न बीहारे ये कमाल क़ुरान में आहिनि जेको हिन जे शाम में ईंदो जेसि ताईं जीअरो हूंदो न बुखियो न उञो बुखा उञा हेला आयो आहे हिनखे पढ़ो सालनि जी बुख लही वञे उञ लही वञे सिद्दीक़ अकबर जहिड़े जवान खे बुख लॻे नबीअ जो दीदार कनि बुख लही वञे क़ुरान वणा ई नथी दरवाज़ा खोलिया वेंदा जन्नत जा मोमिननि जे लाइ मोमिन जी पहिरियों निशानी आहे रब जो नालो ॿुधंदो चओ दिलि ॾकी वेंदसि ईअं ॾकनि मुशरिक़ गैर खां डिॼंदो आहे मोमिन रब खां अदा हेॾे तके मोमिन कंहिंखां डिॼंदो रब और मुशरिक़ गैर को अरे हया वयो काडे थी नीमक हराम थी पे पैदा मां क्यों मां
पानी जे कतरे मां लखन जो लाल मां बनायो मां इज्जत दिनी मां हुस्न दिनो मां बच्चा दिना मां खीर पियारिया मां माखियूं करायूं मां निंद्रा करायूं मां घरवारी दई जोड़ो कयो मां मुशरिक ज़ालिम एतिरो मुंहिंजो हक़ तोते न आहे जो मखलूक जा सजदा करे मुंहिंजो नथो करे जो मां ऊंदहि में तिन अंधारनि में तुंहिंजी हीअ तस्वीर ठाही अथमि हीअ कहीं ठाही अहिड़ो नक त को ठाहे ॾेखारे अखि हथ पेर ज़बान या कहीं ठाही ॾाढा ॻाल्हायो अल्लज़ी ख़लक़क फसव्वाक फअदलक क़ुरान ॿुधाईंदो मां ये मरण घड़ीअ ताईं तोखो ईमान जुदा न थे हिन क़ुरान जे बरकत सां जॾहिं मोए ज़बान खुली पवंदई कलमो अची वेंदई वाह वाह थी वेंदई असली आहे ओॾे हलूं चल ईमान सां 5-5 साल माण्हू बिस्तरनि ते पिया आहिनि अक हिक किथी वई आहे घर जा भाती बेज़ार पुट था चवनि मरे ते जान छुटे क़ुरान सां यारी रख खुदा मोहताज न कंदुई कलमे क़ुरान पढ़दे दुरूद पढ़दे दुनिया के छड़े वए चलो कब्र में पुज त कब्र बिस्त जो बाग कर वरी भी हिन जी ज़ियारत सुभान अल्लाह चौड़ा ॾियां अज त अंदर ठारियूं वञा इन क़ुरान सां थोड़ा कहिंजा अलम नजअलिल अर्ज़ मिहादा वल जिबाल औतादा व खलकनाकुम अज़वाजा ॾाढा चओ सुभान अल्लाह अंदर ठरे तो सड़े ॾाढा गला ठरे मोमिन जो अंदर ठरदो ही कुरान सां जमीन पानी ते विछायम अरे जमीन दे नजर कर तभी मां रब याद जाए हेठों पानी मथों जमीन हे अध मण वट लो उछलूं था पानी में बुॾदो तरदो बुॾी वेंदो बुॾी हेॾे तक अल्लाह ताला तो चई मुंहिंजी तारीफ़ आहे जो सॼो जहान पाणीअ ते विछाए छॾियो वरी मथां ज़मीन लुॾे मथों जबल बीहारियामांसि त हिनखे तकलीफ़ न अचे इन ज़मीन मां मेवा हाणे कणक तयारु आहे कणक सिरिया चणा मटर बाजर जूअर अंब ॾाढ़ूं तूत ज़ैतून इंजीर अंगूर फारवा ॾाढ़ूं खारका अरे हिक हिक मेवे जो ज़ाइको जुदा जुदा कयो त मां त बि मुंहिंजो एतिरो हक़ तोते न आहे त मां अल्लाह जो सजदो करे तो ही त सम्झायां थो खुदा जो कसम आहे थोरियूं नेकियूं हूंदई ऐं रब खे अकेलो करे मञी अल्लाह तो चए न नेकियुनि खे मां गौरव कंदुमि क़यामत ॾींहुं जबलनि जेॾा गुनाह हीअं टंकींदो मां वो नेकिन वारो पिणु गौरव करे जन्नत जो फैसलो नीमक हराम मुशरिक रब न सुञाणे ॿी ॻाल्हि ॿुधाए हे क़ुरान हथ में आहे मुशरिक खां अल्लाह बि बेज़ार आहे रसूल बि काथे लिखियल आहे काथे साईं हिकायत साईं पढ़ी वरी मां बि पढ़ा इहा भी सच्ची ही भी सच्ची चवे तो अन्नल्लाह बरीउम मिनल मुशरिकीन व रसूलो सूरत तौबा इते रब तो जे दमा अल्लाह ऐं मुंहिंजो रसूल ॿई मुशरिक खां बेज़ार हिनखे निंड थी रिली का वजे ॿार ते वियो रात असां वटि जेके ईंदई इहा का ऐं होॾे टीवीअ ते विया ये बर्फ वारो अख में ठोके तभी तारा है खुदा जे कहर खां टिजो अखियूं पट कुरान बुध मन गाल समझ में अचाई इते भी ज़ालिम शैतान तो के नथो छड़े मरो हे निंड करे मता कुरान समझ में अचे मता निमाज़ी थी पे मता मुवैद थी पे मता दीनदार थी पे मता नेक थी पे
भजी वन पर अखियूं पटे कुरान बुद्धो कर दिलवारी दरी खोल त अंदर धो पई मन हित कुरान मजीद बुद्धि अखिन मां गोड़ा गाड़े जे तो गोड़ो जमीन ते किरण न दींदो माए अगे ही मां माफी जो कलम कयूं वेठो आ गुनाह धोई वरी मथों ने क्यों लिखराईंदो गलत तो गलायो हिन के सुना अल्लाह पैदा रब कयो सजदा बेजा वरी अन्या कुरान मुद हित का वडी जा नथी नजर अचे विच में वेठा ट्रिमाड़ हुजे ट्रिमाड़ तो कहीं धिको ॾियूं ॿियो न थींदुसि त बि चङा बां त भॼंदसि नी भला ज़ुबान कोन्हे वरी बि कंदो भॼंदसि न ऐं हे क़ुरान थो चए मुशरिक़ आसमान तो किरी पियो बचो सिधो जहन्नम ये चटपटी ॻाल्हियूं न थी क़ुरान चए थो वमन युशरिक बिल्लाहि फकअन्नमा खर्र मिनस समाए वो कुरान ॿुधाई वञे जेको क़बर में कम अचई न वाह वाह थी वञे मलाकन के चए पर जो हिन सां लेखो ही न कयो पट जो बिस्तरो विछाए ॾियोसि हेॾो दरी हणी ॾियोसि ईअं थधी हवा जन्नत जी पई लॻेसि चयोसि त निंड कर घणा रातियूं ओजागा करे क़ुरान पढ़ियो ई अॼु निंड कर सुभान अल्लाह चौड़ा ॾियां अब आई बत्ती त न ॿार तारा त न कढ मुंहिंजा अल्लाह मरी वेंदव कुझु कयो हिन बुलनि साहबनि सां मुंहिंजी 10 साल दोस्ती आहे हिकिड़ो दफ़ो वाइज़ में घुरायो उन खां पोइ फोन कंदा आहिनि जमायती आहिनि मुवहिद आहिनि ॿियारा आहिनि अॼु उन्हनि जे सॾ ते आयो आहे जमात जी ज़ियारत कई आहे थक ई लही वियो ड्राइवर भी कोन आयो मां कुरारो 65 साल जो मां ॼाण हिन खे धोखो न ॾींदुमि पाण गाॾी काए आयुमि त वञी जमात खे क़ुरान ॿुधाए हिन में बरकत मुशरिक़ आसमान तो किरी पियो वरी मुशरिक़ खे सज़ा थो ॾे छा थो चए इन्नमल मुशरिकून नजस चए पलीत भला सही इज्जत तो वट केड़न जी आ चवे तो वदल्लाहुल मुमिनीन वल मुमिनात वायदो तो करे रब मुमिनन मर्दन मुमिनान औरतन सा जन्नातिन तजरी मिन तहते अल-अनहार सुभान अल्लाह थकल हो तो दुआ घुरा रब सचो रब जा वायदा भी मोमिनन मर्दन ऐं मोमिनान औरतुनि सां जन्नत जो वाइदो थो करे हा अमड़ियूं न हुजनि त तूं असां काथां अचूं हा ये अमड़ियूं थी कामा मरियम कामा आशा अम्मा खदीजतुल कुबरा अम्मा फातिमा सुभान अल्लाह चौड़ा ॾियां हुआ बीबी आसिया ज़ाल फिरौन जी आ पट जा वगा पाइण वारी अल्लाह अकबर फिरौन पे जे मां के रब करे मन जे थी किना तू खाए तू पिए तू निंड करे रब तू किए थी ने मुझो रब हुआ जेको मूसा जो रब आ मां उन्हीं जी बंगलन मो कढराए लोहियूं मेखा हथन पेरन में हणाई अल्लाह बेहोश थी वई हाउस आइस फिरौन जा कासद मथों बीठा दस अल्लाह हाउस जे त माडे वठी अचो हाउस आयो मथे मुंह करे रब सां दी ॻाल्हाए अब रस्तो एॾो खाली कयो साईं खे ॾियो ओड़ो मुड़ुस असांजी आहे पर न राति वांदी आहे न ॾींहुं ॾाढो चओ सुभान अल्लाह अचो साईं सुभान अल्लाह चओ ॾाढा निंड ॾाढी अथव अल्लाह मथे मुंह करे थी चए
इज़ क़ालत रब्बि बिनली इंदक बैतन फिल जन्नह। ॾाढा चओ सुभान अल्लाह। अॼु त माखीअ खां क़ुरान मिठो ॿुधाया आहे। माखी रे माखी 5 साल ही शीशो रख माखीअ जो कबठ में तो 5 सालन में ज़ाइको मटे वेंदो। ऐं हिन क़ुरान के 1400 साल गुज़री विया। अॼु बि जाथों पढ़ ईअं थो नज़र अचे ॼणो हाणे क़ुरान रब असांजे नबीअ ते नाज़िल। क़ुरान तोखे वणे नथो। चऊं पंहिंजे क़िस्मत के बादशाह जी ज़ाल पट जा वॻा पाइण वारी हज़ारे नौकरियाणियूं जंहिंजे अर्दिलीअ में हूं फिरौन ॿार कढराइसि लोहियूं में खां हणाईसि। हा चवे तो मोटी अचे बीणा बंगला ॾियांसि बीणी ज़ेवरात चए थी मां काॾे कंदसि मुंहिंजो रब उहो आहे मथे मुंह करे रब के पई सॾे। इज़ क़ालत रब्बि बिनली इंदक बैतन फिल जन्नह। मारे कंदे माई थी मारियूं वञई माई माई तूं काथे आहीं मर्दन के माई हे लफ्ज़ ॿुधां चोटीअ जा थी छा पई चए ओ मुंहिंजा साईं ज़ालिम ज़ुल्म कराया अथई हॾ चिथराया अथई लोहियूं मेखां हथनि पेरनि में हणायूं अथई त बि तोसां कंहिंखे भाईवार न करियो तव्हां हाणे मुंहिंजे लाइ जन्नत में नंढड़ो घर तैयार करा। चवे तो आसिया गणती न कर तूं त नंढड़ो घर थीजे मां त सोन जा मालात तैयार कराए छॾिया त मां अख बूटे आ त जन्नत जे माड़नि में रहाया। सब चओ ॾाढा सुभान अल्लाह। ज़ाल काफ़र जी वञे जन्नत ॾे थी इहो थी खुदा मोटी अच सिज ट्रिपारीअ ते थी मरी वेंदे कुछ कर रब सां ॿिए खे शरीक न कर खुदा हिकु आहे। खुदा ॾाढा ॻाल्हा हिकु रब वाइदो कयो आहे मोमिननि सां जन्नत जो। बिश्त चओ अल्लाह जे कब्ज़े में आहे जंहिंखे वणेसि ॾे। हा हा तोखे माण्हू था चवनि अड़े असांजे वेठा आहियूं 12 महीने तूं गहूं पुॼाए डन पुॼाए असांजे वेठा आहियूं बराए बोड़ ते अटो ॿधो थी। कुरान छा थो चए ला तज़िरु वाज़िरतुं विज़रा उख़रा कोई कंहिंजो भार न खणी सघंदो। अम्मा सजण थी कि न हे कुराड़ो हे मां न अम्मा मथे अबू मथे मिट मथे ज़ाल मथे भाउ मथे औलाद मथे। हाणे कुरान थो चए क़यामत ॾींहुं इहे बि बेज़ार हूंदई। हे कमींदो हिकु कुरान ॿियो अरबी मोहम्मद तोखे सीननि ते हथ हणी चवंदा असांजो वेठा आहियूं। ही दुनिया मथे कि न नबी मथे। ॾाढा ॻाल्हा 5 मिंटनि में ख़तम कंदुसि। साईं आयो आहे नबी मथे कि न हे दुनिया जा हे माण्हू मथे। ॾाढा ॻाल्हा नबी नी पोइ नूह नबीअ जी ज़ाल लूत नबीअ जी ज़ाल नबियनि जूं ज़ालां बाहि ॾे थियूं वञनि फिरौन काफ़र जी ज़ाल जन्नत ॾे थी वञे। इहो अक़ीदो रखो इहो बराए बोड़ ते अटो ॿधो थी हे वेठो आहे हे वेठो आहे छलनि कंहिंजी वॾी चादर थो ॾिसे चरियो थो थी पए अखियूं पट कंहिं वटि कुझु कोन्हे सभु खज़ाना पाण वटि। नबियनि जूं ज़ालां बाहि ॾे न बचाए सघिया नबी छो त नबियनि सां बि सचूं नऊं रब सां बि सचूं नऊं बाहि ॾे थियूं वञनि। फिरौन काफ़र जी ज़ाल चओ रब सां बि सची हज़रत मूसा सां बि सची चओ वञे जन्नत ॾे थी। लोॾे न सकदो ॿुधी छॾ
एक बिश्त पंहिंजे कब्ज़े में अथसि, ॿियो औलाद जा खज़ाना पंहिंजे हथ में अथसि, छो त नबी बि रब खां था घुरनि। टियों हिदायत, जे तो नबियनि जे हथ में बि न आहे, हादी मां जंहिंखे मां हिदायत ॾियां। चौथों इल्मु ग़ैब जो, चओ रब वटि, कंहिं वटि आहे? आलमुल ग़ैब केरु आहे? रब। आख़िरी आयत पढ़ा पोइ साईं जो बयान थींदो कंदे, जेका मोमिननि जे बारे में रब जन्नत सिंगारी आहे, उहो छा थो चए? वसीकल लज़ीन तक़ऊ रब्बहुम इलल जन्नत ज़ुमरा। कुरान ॿुधायूं अञा जे मरण घड़ीअ ताईं ईमान जुदा न थई। हत्ता इज़ा जाऊहा वफुतिहत अबवाबुहा वक़ाल लहुम खज़नतुहा सलामुन अलैकुम। खोलिया वेंदा दरवाज़ा जन्नत जा मोमिननि जे लाइ, कंहिंजे लाइ? ॾाढा ज़बान हलाए पोइ मलाइके मोमिननि खे हीअं जन्नत ॾे वठी हलंदा, सिधो जन्नत जे दर ते पुॼाए पोइ छा चवंदनि? सलाम हुजे तव्हांखे। अल्लाह हिन लाउड में बरकत कर। काथे त रिड जहिड़ी मशीन आहे, उहो बुझियूं हलायूं नथियूं अचनि, पोइ हथों घुटा था अचनि, पर हिन लाउड अहिड़ो रखियो आहे जो 3 कलाक आवाज़ कयां मच्छर जे पर जेतिरो थक न थींदो। अल्लाह हिन में बरकत करे। सलाम हुजे तव्हांखे, मलाइक सलाम कंदा जन्नतनि खे, हीअं वठी हलंदनि सिधो जन्नत जे दर ते। हाणे ॿुध, रहीमी त रब जी ॾिस, मलाइक त सलाम कंदा पर रब बि सलाम कंदा। रब अल्लाह जो सलाम करे, ॿियो छा खपे? वॾेरो तो सलाम मोकिले त राति जो निंड ख़ुशीअ में नथी अचे। सुबुह सां दोस्त ॻोल्हे होटल ते वेहाईंदे, अचो त चांहि जी प्याली पीआरियाऊं, राति वॾेरे सलाम मुकान, ॾाढी ख़ुशी थी आहे। ऐं जन्नतनि खे रब सलाम कंदो। सलाम सलाम कबूलम मिर रब्बिर रहीम। आहे मज़ो क़ुरान में। सूरत यासीन हिकु दफ़ो पढ़ त 10 क़ुरान जे ख़त्मनि जो सवाब। पोइ मलाइक चवंदनि तिब्तुम फदखुलूहा खालिदीन, सदाई जन्नत में रहो, हमेशा रहो, ख़ुश रहो। अल्हम्दुलिल्लाह। हाणे जेकी रब चवरायो मूंखे अमल जी तौफ़ीक़ ॾे। साईं हाफ़िज़ ग़ुलाम मुस्तफ़ा साहब अल्लाह जे फज़ल सां हाफ़िज़ बि आहे, वॾो वाइज़ी बि आहे, रब जी करम नवाज़ी अथसि। हा अल्लाह ताला ॿियो थो कमु वठे। मौलूद न चए, हा हिकिड़ो चओ, हे मौलूदी आंदो अथमि, हिकिड़ो गज़ल चवंदो इमाम हसन हुसैन जे शान में। माण्हू चवंदा आहिनि त मुला इमामनि खे न मञींदा आहिनि, असां साहबा जा बि नौकर त अहल बैतनि जा बि। हिन जो गज़ल ॿुधो, पाण ख़िदमत कयो न कयो।